राम राम जी सारा ने। आज के एक और नए ब्लॉग में थारो स्वागत सै। उम्मीद करूँ सारा ठीक होगा, हम भी सारा ठीक सां। तो भई आज आ गयो हमारो मिस्त्री और काम हमने लियो कर, झाड़ू पोछा और माँ बना रही है चाय। मिस्त्री खातर मैं जान भी नुहा के आई हूँ और ऊपर बैठाया ही। और ये गेर दी ईंट और भीतर की भी झाड़ू दी कर। कल शाम ने करी कोनी, सूंटा लाग रही थी तो। राम राम सारयां ने। माँ की ले लो भाई राम राम। ले भाई थम भी चाय पी लो, माँ तो भर की बेलो पीण लगी है। और इब मैं धो लूँ बर्तन। हाथ जोड़ के बोलो बेटे। जानवी होगी तैयार, आज इसने ड्रेस पहर के कोन जाणो। जानवी को पापा बन गयो तगारियो। मैं बना लूँ रोटी और जानवी ने तो स्कूल में ले जाणी कोनी, इसने घर की ड्रेस पहर के जाणो आज। काट लिया कद्दू, कद्दू की सब्जी बनाऊंगी। चोकर मिस्त्री करे भीतर, अलमारी छोटी बड्डी पड़ गई वा, और जो बनाएड़ी अलमारी वा छोटी है, तो उसमें और पाड़ा लगा मिस्त्री भी। काट दी ऊपर की झाड़ू। ऊपर की झाड़ू। पापा। ये ऊपर का झाड़ू पोछा दिया कर, ये देखो। और फोड़ांगा, मिस्त्री लगा हुआ है मंडेर चिणे है, और मैं उरे के या फोड़ूंगी नई दीवार। मिस्त्री नई छात फुड़वा हुआ है। मैं बनाऊं रोटी, मिस्त्री खातर माँ घाल घाल पकड़ावे है। री मैं बना दूँ, सब्जी बन रही है। फिर उरे के इस पत्थर की घसाई करेंगे वे। इतने भाई तू रोटी खा ले, और फिर मैं बना दूँ, इतने पाँच चार रह रही, फिर घसाई कर लिए। और जानवी का पापा ले आया चौका, इन्ने वो फोड़या ही मैं। इन्ने एक चौका उड़ै आवैगो और एक उसके ऊपर आवैगो, दो चौका आऊंगा। सारा रोटी ली खा री, मैं धो दूंगी बर्तन। पहली मैं पूरे की सफाई कर दूं, बहुत धूल चढ़ रही है। और ऊपर उस गाटर का करूंगी पेंट, और हाँ तो कर दी थी, अर या जानवी के पापा ने ही चढ़वा दी। तो पहले उरे के साफ करके बैठक आलो सामान उरे जचा दूंगी। फालतू ठा ठोकी ने कि मैं बैठक में तो उठ जाएगो, भीड़ कोन रहेगी। इसकी सफाई भी कर, देखो, ये सामान उजाड़ कर दी। ये रसोई को किमें सामान तो दियो धर, और ये सिंक भी इसमें बीच में जाली धर की रही है, धरती है बर्तन बर्तन किमें। और ये मैं मांज लूँ बर्तन और फिर और धर दूँगी इसमें। और ये मोहन कर रहा है यहाँ की घिसाई, इस पत्थर की उरे तै घिसाई करे हैं। ऐसे कोई बाहर थे कर, कट कर दिए, एक सार करके और घिसाई करके इसकी पूरे का साफ दी कर, ये देखो। और ईब करा, देखो कितनो गंदो हो रहो है साइड के भी, ऊपर ताई जमा। बाहरली साइड ने माँ लाग रही है, भीतर ने मैं लाग जाऊं। ये भी मसालो दियो बना और ऊपर इतनी कर दी मंडेर। और वो देखो जानवी का पापा, अरे मन्ने माँ लागी थी उसके, इतने तो कर दियो पाती तो साफ, और ऊपर लो करके रियो जंगलो साफ कर दूंगा। ने ये लगा दियो आगे छज्जो, वो मिस्त्री आधो छोड़ गयो थो, तो इब लाग गयो यो। देखो, ये जंगलो कर दियो जम्मा साफ। पहली तो पाती ते तारे और फिर लोहा आले जूने ते रगड़े और फिर आले कपड़े ते पूंझो। और जानवी के पापा करे यो रोशनदान साफ और फिर वो परलो करेगा। और तड़के चढ़ाने आस के वे कांच। और ऊपर ईंट बगाई, मन्ने गुप्पी, पापा ने इन्ने धरी। और ये देखो, यो पैड़ो बना दियो इस छात पर, तो इस छात पर जान को। और इब टाइम बज गया, 6 बज गया। और ना तो नहाया, भूत बरगा हो रहा है आज। माँ काढ़न गई दूध, तूड़ी ताड़ी लाई। और इब रोटी बना के ना फिर नहावां और फिर सोवां। पूरे दिन का बैठी कोन देखो आज तो। और जानवी बेरो कोन कित गई, जानवी किन्ने गई? जानवी की ताई बोले, जानवी गई मेर धोरे। ठीक सै भाई, जानवी के पापा ने उरे के रगड़या कोनी लोह वाले जूने पे, के कागज चिपे रह रहे सैं, देखो। पाछे शीशा लागे, पाछे उतरे कोनी। सीमट भी छोड़ राखी। ये मैं कर दूंगी इसने जूनो रगड़ के अलग कपड़े थे साफ। देखो, ये होगी सही चमक। पूरे तो फोड़ की और उस छात पर जाण को रास्तो बन गयो और उड़े तीन ने जाण को बन गयो। ये देखो, यो मन्ने फोड़ दियो थो दिन में, तो एक चौका तई परली छात को पैड़ो बन गयो है। मिस्त्री काम आलो तो किमे भी चीज बना दे, तो मिस्त्री ने दिमाग लगा दियो। पैड़ो कोन चढ़ानो पड़ो हमने गेलड़ी छात को, इस पर ते इस पे कर दियो यो रास्तो। और उसको यो डिजाइन बनाऊंगा, ये उस चौखट के ऊपर छोड़ दियो थो यो डिजाइन, तो इस मिस्त्री ने पूरो कर दियो यो। इब के डिजाइन करे कोई इसमें मिल दो, वो तड़का देखो मिस्त्री के करे। देखो भाई जानवी का काम, देखो कीचड़ ली। ए माँ कड़े तू चढ़ावेगी इसने, लट दे आ पड़ेगी, बिल्ली वर्गी आंख चासे है। इसका पापा उड़े लाग रहा है। अरे या देख लो बिल्लिया कड़े चढ़ ली। पड़ जा को डोलू, पड़ जागी। अरे, ए बिच्छू सी बंटा। देख कड़े जा ली। बिच्छू बंटा। उतार दे इसकी। ए भगवान, जानवी साफ करके आओगी, जानवी के पापा तो कोनी, ए वा गई। देख लो, या साफ करवाओगी। मैं साफ करी इतने धोरे भी कोनी आई। अरे देख लो, तो मैं बना दूँ रोटी। ना को जा, जा दादी उसमें का कट्टा भरेगी, जा बाहर दादी ने कट्टा भरवाया। जा, इसमें हाथ ना मारे भाई। जा। हैं? तो नहीं मार रहा कौन? जा, दादी कहाँ गई? देखो, हो गई। आ गई दादी के गेले। आज ये मैं बना दूँ हलवो, मानू का भी हार गया। आज तड़के ही काम लग गया था, तो मैं ये हलवो बना लूँ, पापा भी खा लेंगे हलवो। तो चून को हलवो बनाऊंगी। मन्ने तो सूजी को पसंद कोनी, जानवी का पापा भी सूजी को तो खा कोनी, चून वाला थोड़ा मोटो खा ली हैं, और पापा भी खा लेंगा। तो मैं पहले इस चून ने लूँ गूंद, मैं इसने पानी और चीनी गेर दी। इसने मैं पका ली तेज आंच पे। और ये मैं कर दूँ गैस बंद और हलवो गयो बन। तो भाई जानवी ने आपको भाई क्यूकर टांग राख्यो है नंगू पंगू, देख लो, देख लो, ऐसे टंगाता है कोई अपने भैया को? क्यों टंगाया इसको? पीठ की साइड इसका मुंह कर दिया बेचारे का, देखो। तो जी, ईब कर दिया ब्लॉग एंड। खाणो पीणो लियो खा। ले तो अच्छे से। आज तो ईब नहाया है, 8 बज गया, पूरे दिन फुर्सत ही कोन लगी। तो जी, आज को ब्लॉग अच्छा लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब ना कर रखे हो तो सब्सक्राइब कर दियो। ये मिला तड़के के छोटे प्यारे ब्लॉग के साथ। इतना अपनू और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ ते थमने सारा ने प्यार भरी राम राम। बोल दो। राम राम। बोल दो बच्चू। जानवी की तरफ ते राम राम जी सारा ने।